हाँ भाई, नमस्कार। हम एक बार फिर और दोस्त प्रकाश सिंह अमेरिका से ए बार नया साल पर हम आयल बनी। तो रउआ सबके नव वर्ष के बहुत बहुत शुभकामना। हम ये आशा करें और प्रार्थना करें कि अगला साल मने ई 2023 रउआ सबके जौनो मनोकामना बा सब पूरा होखे। ए बार हम बहुत दिन से एगो चीज़ सोचत तनी हाँ और सोचनी काहे ना रउआ लोग के साथ शेयर करी। तो हम कुछ मिनट लेम राउत समय और इ वीडियो के देखे के बाद रउआ लोग कमेंट करके बताई लोग कि रउआ लोग के का ओपिनियन बा, रउआ लोग के का सोच बा और आगे हमनी के आपन भोजपुरिया समाज के उत्थान खातिर और का कर सकेनी सन। तो एगो चीज जौन हमारे दिमाग में बहुत दिन से चलत रहे उ ह कि हमनी के भाषा जौन बानू थोड़ा ज्यादा ही मने कि गोलमाल हो गइल बा। मतलब हमनी के मातृभाषा ह भोजपुरी जौन 8वां अनुसूची में अभी अप्रूव्ड नइखे। त एकर बोलल ना बोलल कहियो कुछो छपल लिखल ऐसे भी कहीं भी मतलब ई चलेला ना। ठीक बा। और दोसर बा कि हमनी के हिंदी पर बहुत ज़्यादा डिपेंडेंट हो गइल बानी सन और धीरे धीरे हिंदी जौन बा उ हमनी के भोजपुरी भाषा के खा गइल। तो आजकल तू देखबा तो दूगो भोजपुरिया आदमी भी जब आपस में मिलेलन सन तो आपस में हिंदी में बात करेलन सन और कोनो भोजपुरी वाला घर में भी आपस में बाप बेटा माँ बेटी ये लोग हिंदी में बात करेला लोग। तो धीरे धीरे भोजपुरी जौन बा ओकरा के हिंदी खात जाता, एमे कोनो दो राय नइखे। अम, एगो तीसरा भाषा बा जेकरा के लेके हमनी के हमेशा हंसे नी सन, चाहे हमनी के मजाक उड़ाए नी सन और हमनी सबके पता बा कि उ बहुत जरूरी बा जिंदगी में, उ ह अंग्रेजी। तो ई 2023 में हम रउआ सबके दिमाग जौन बा उ थोड़ा अंग्रेजी की तरफ ले जाए के कोशिश करेम। हमनी के अगर जैसे मातृभाषा कहाला एगो भइल हमनी के जननी के भाषा जौन हमनी के जन्म देली ह तो उ हो गइल हमनी के भोजपुरी। ठीक बा, उ त कहीं जाई ना। दूसरा भाषा हमनी के हो गइल कर्म भाषा। कर्म कर्म के में होके के चाही। त काहे ना हमनी के अपन पूरा फोकस के अंग्रेजी के तरफ शिफ्ट कर दी। काहे ना मतलब हिंदी ऐसे अभी हमनी के नॉर्मली हिंदी सीखे नहीं सन और हिंदी सीखे के बाद उहे होला एने ओने टाइपिस्ट के जॉब और एने ओने कुछ अपने हिंदी से कतना मिलेला जॉब सबके पता बा। तब काहे ना आज हमनी के जो नया जनरेशन बा ओकरा के बचपन से ही हमनी के जौन अंग्रेजी के प्रति जौन घृणा बा, अंग्रेजी के प्रति जौन ओकनी के जौन दुश्मनी के जौन भाव जौन पैदा हो जाला बचपन से कि विदेशी भाषा ह त ई हमनी के बर्बाद करता, त मॉडर्न ह, त ई ह उ ह, बहुत सारा चीज जौन हमनी के सुने नहीं सन। ओकरा के 1 साल खातिर खाली त्याग के अपन दिमाग के अंग्रेजी के तरफ लगाई। और ई हम खाली बच्चा सब खातिर नइखी बोलत। मतलब रउआ अपन बच्चा सबके त पूरा अंग्रेजी सिखाई। उ त एकदम जरूरी चीज बा। आगे अगर हमनी के कोनो के साथ कम्पीट करे के बाद जौन लइका के साथ राउर लइका के कॉम्पिटिशन बा, उ लइका अभी माने जेकरा साथ कॉम्पिटिशन बा उ हैदराबाद के कोनो एकदम हाईटेक स्कूल में पढ़ाई कर रहल बा, चेन्नई के इंटरनेशनल स्कूल में पढ़ाई कर रहल बा, गुड़गांव में उ जाकर के 10 लाख रुपया दे करके जौन हाईटेक स्कूल में पढ़ाई कर रहल बा। उ सब लइका सब के साथ राउर बेटा के राउर बेटी के कॉम्पिटिशन बा। तो अगर ओकनी सबके साथ रउआ के कम्पीट करे के बा, आगे जाके जिंदगी में कुछ अच्छा करे के बा। अगर लेबर के और छोटा-मोटा कोनो जॉब नइखे करे के, रउआ के नइखे मन के राउर बच्चा सब ई सब टाइप के कोनो नौकरी करे। तो हम रउआ सबसे एगो हाथ जोड़ के विनती करेम कि अंग्रेजी के प्रति अपन प्यार के बढ़ाई और अपन बाल बच्चा सबके अंग्रेजी के तरफ रुझान ओकनी के चालू कराई। 2023 में 1 साल खाली कोशिश करी कि अंग्रेजी से थोड़ा सा अपन प्यार मोहब्बत के बढ़ाई और घर में अंग्रेजी के शब्दों का प्रयोग शुरू कर दी। बाद में इहे काम आई। और कोनो बच्चा के अंग्रेजी के तरफ अगर रउआ के ढाले के बा तो ओमे गार्जियन के भी खुद अंग्रेजी के अपनाए के पड़ी। ठीक बा। त रउआ सबसे इहे हमारे एगो रिक्वेस्ट बा कि हर दिन कम से कम 2 मिनट अपन बच्चा के साथ अंग्रेजी में बात करी और बच्चा सबसे भी रिक्वेस्ट बा कि जब कुछ अच्छा नया शब्द सीखे तो अपना से बड़ा बुजुर्ग के अपन माई के, दादी के, दादा के, बाबा के केहुओ के जौनो बड़ा बुजुर्ग जेकरा के अंग्रेजी ना आवेला उनका के 2 शब्द अंग्रेजी के जरूर सिखावा। तो इस साल के अंत तक कम से कम रउआ घर के सब बड़ा बुजुर्ग के 700 नया शब्द अंग्रेजी के आवे के चाही और बच्चा सबके भी हर दिन कम से कम 2 मिनट अंग्रेजी में बात करे के चाही। तब ओसे का होई कि ओकनी के अंग्रेजी के प्रति जौन प्यार बा उ बढ़ी और धीरे धीरे रउआ लोग के लागत होई कि 2 शब्द से का होला। 700 शब्द में पूरा किताब लिखा जाला। उहे दिस के एने के ओने, इज के एने के ओने, उहे 4 गो वर्ब, उहे 5 गो सब्जेक्ट नाउन ई लगा लुगा के 700 शब्द में चाहबा त एगो छोटा-मोटा पतला किताब बन जाई। तो ओकरा के अंडर एस्टिमेट मत करी लोग। हर दिन 2 नया शब्द के पढ़ी लोग, आपस में एक दूसरा के पढ़ाई लोग, एक दूसरा के शेयर करी लोग और पूरा 2023 अपना आप के अंग्रेजी सीखे में
डेडिकेट कर दी लोग। काहे अगर मन के मनाए के बा कि भाई काहे सीखी, त ई बात के याद रखी कि राउर बच्चा जब उ नौकरी करे जाई कहीं और शहर में, चाहे कहियो जब कुछ अच्छा पोस्ट पर ओकरा के जाए के होई, त ओकर जौन कॉम्पिटिशन बा उ बा कोनो तमिलनाडु के आदमी के साथ, कोनो दिल्ली के कॉन्वेंट के पढ़ल आदमी के साथ, कोनो बैंगलोर के अच्छा स्कूल से पढ़ल लइका के साथ। त काहे हमनी के वो अपॉर्च्युनिटी गँवाई सन। हम खुद हिंदी मीडियम से पढ़ल बानी और हमरा के पता बा कि जब हम ई सब जगह काम कइनी ह, त हमरा के केतना एक्स्ट्रा मेहनत करे के पड़ला। त हम उहे चाहतनी कि राउर बच्चा लोग के ई एक्स्ट्रा मेहनत ना करे के पड़े। अभी से ही अगर इन सब के अंग्रेजी मजबूत हो जाए और इन लोग के अंग्रेजी के प्रति प्यार हो जाए, तो आगे इन सब के लाइफ बहुत ही ज़्यादा सफल और बहुत ईज़ी हो जाई। चाहे देश में नौकरी करे लोग, चाहे विदेश में। ठीक बा? और ए पर अगर हम देखेम रउआ लोग का कमेंट करतनी, तो ऊपर अगर हमरे के ज़रूरत पड़ी तो हम अगला वीडियो फिर बनाएम अपन सफाई के साथ। लेकिन ए साल हमार रिक्वेस्ट इहे बा रउआ लोग से कि हर आदमी अपन बाल बच्चा के साथ 2 मिनट डेली अंग्रेजी में बात करी लोग। और बाल बच्चा सबसे भी रिक्वेस्ट बा कि कोनो 2 गो नया शब्द सीख के हर दिन अपन बड़ा बुजुर्ग के जेकरा के अंग्रेजी ना आवे ओकरा के सिखावा लोग। तो इस साल के अंत तक 700 मिनट अंग्रेजी बोले के बा बच्चा सबके और बड़ा बुजुर्ग के 700 नया शब्द आवे के चाहिए। ओकरा खातिर पुराना न्यूज़पेपर उठा के पढ़ा लोग, कहीं रद्दी से मैगजीन इंग्लिश वाला ले आके पढ़ा लोग, जैसे करे के बा करो, लेकिन अंग्रेजी के साथ अपन टच बना के रखा। हिंदी के कुछ दिन खातिर छोड़े के पड़ी तो छोड़ दो लोग। अगर हमनी के खाली भोजपुरी में बात करें सन 15 करोड़ आदमी आपस में, टैक्सी वाला से, रिक्शा वाला से, बाहर बस वाला से, तो भोजपुरी के प्रति सबके इज्जत भी बढ़ी। और अगर अंग्रेजी हमनी के आई और भोजपुरी आई तो हमनी के काम भी चल जाई ऑफिस में और हमनी के जौन जिंदगी के रोजमर्रा की जरूरत बा वो पूरा हो जाई। तो अभी 1 साल खातिर हमनी के हिंदी की जरूरत नहीं है। ठीक बा? तो अभी भोजपुरी पर ध्यान दी लोग और अंग्रेजी पर ध्यान दी लोग। और अगर कोनो दोस्त से अंग्रेजी में कुछ गलती होता, कोनो फेसबुक पर कुछ पोस्ट कैला कर ओकर शब्द के कोनो मतलब स्पेलिंग में मिस्टेक बा, तो ओकरा करेक्ट कराई लोग, करके मैसेज करके ओकरा बोलेंगे भाई ये ऐसे ना ऐसे होखेला। लेकिन हंसे की जरूरत नहीं है। अंग्रेजी वैसे भी विदेशी भाषा है, अगर उनमें कुछ गलती हो भी गई तो उतना हमनी के हंसे के, उतना हमनी के मतलब कोनो बुरा माने की जरूरत नहीं है। वो हमनी के भाषा थोड़ी ना है। लेकिन अगर ओकरा के हमनी के सीख लेम सन तो वो हमनी के कर्म भाषा बन जाई और उहे हमनी के उद्धार करी आगे चल के। ठीक बा? और वो हमनी के भोजपुरी के भी उद्धार करी। एक बार जब सब भोजपुरिया से जो सक्सेसफुल हो जाई हन सन और हमनी सबके पास पूरा पावर आ जाई, तो हो सकेला कि हमनी के भोजपुरी भी 8वां अनुसूची में पास हो जाए। हमनी के भोजपुरी के भी अप्रूव्ड स्टेटस मिल जाए। हमनी के हिंदी के पिछलगुआ बन के ना रह जाए सन। तो ये सब चीज़ पर ध्यान दी लोग और हमरा के बताई कमेंट करके कि राउर का सोच बा। लेकिन हम फिर एक बार लास्ट टाइम ये बोलेम कि हम बाल बच्चा सबके अंग्रेजी के तरफ ओकनी के रुझान बढ़ाई और खुद भी सीखी, खुदो सीखी। ठीक बा? एकरे साथ एक बार फिर से नया साल के बहुत बहुत शुभकामनाएं। हैप्पी न्यू ईयर। फिर मिले हम अगला वीडियो के साथ। नमस्कार।